ए भोजपुरिया भैया सब, हम रउआ सबके मनोरंजन खातिर हम आपन रचना भोजपुरी कविता सुनावे जातनी। हमरा आशा बा विश्वास बा कि रउआ सबके बहुत पसंद आई, और रउआ सबके पसंद आई तो हमरो आनंद आई। तो सुनी, आज के हमरा कविता के शीर्षक बा झगड़ू बा के झगड़ा। सुनी कैसे बा झगड़ू बा के झगड़ा। घर से निकलल जात रही हम धावल अपना रोजगारे पर, घर से निकलल जात रही हम धावल अपना रोजगारे पर, तो झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। झगड़ू ब कहली झगड़ू से, झगड़ू ब कहली झगड़ू से जिंदगी जंजाल बना दिहल, सोचला ना बुझल ये लौडू दर्जन भर लड़का जन्मा दिहल। होखे लागल परेशानी तो अब धैल हाथ कपारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। कहली कहली कि जन्मावे के जन्मा दिहल अब आटत नहीं खे खर्चा, जन्मावे के जन्मा दिहल अब आटत नहीं खे खर्चा, कितना ले उधार लगैब कितना करबा कर्जा। खेत बाड़ी सब बेचत बाड़ा लागल बड़ा उजारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। कहली कि जहिया से हम डोली चढ़ के आईनी तारा घरे, जहिया से हम डोली चढ़ के आईनी तारा घरे, सुख शांति ना मिलल कबो कुफुत में लगनी मरे। मर मर के हम जियल कैनी मजूरी के सहारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। ए भैया, झगड़ू ब कबो कबो झगड़ू के गरियावत रहली, झगड़ू ब कबो कबो झगड़ू के गरियावत रहली, हाथ मुँह चमका चमका के बहुत बात फरियावत रहली। कहली कि निमने बतिया कहला पर तू धावले आवा मारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। ए भैया, तबले उनके नज़र पड़ गई हमरा पर। जब हमरा पर नज़र पड़ गई तो का कहली कि ये मोहिया जी तनी हेने आई ना, हई झगड़ा फरी आई ना, बात हमारी बुझत नहीं खन, इनका के समझाई ना। बाँह पकड़ के बैठा दहली हमरा के पेटारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। जब हमरा के बैठा दहली तो झगड़ू तनके से नियरा अइले, आ लगले कहे का कहले कि ये भैया बात बात में हमरा के निपटे बुर्बक बुझेले। कहले कि ये भैया बात बात में हमरा के निपटे बुर्बक बुझेले, यही से ही हर बात में हमरा ऊपर लूझेले। बात बात में हमरा के निपटे बुर्बक बुझेले, यही से ही हर बात में हमरा ऊपर लूझेले। सगरी रुपया खर्चा कैलस, सगरी रुपया खर्चा कैलस अपना शौक सिंगारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। कहले कि बनिहारा बनिहारा कह के हमरे हंसी उड़ावेले, बनिहारा बनिहारा कह के हमरे हंसी उड़ावेले, आ बनिहारी का पैसा से तो इहे मौज उड़ावेले। काहे आके तिलक चढ़ौले बाप एकर बनिहारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। काजर पाउडर ओठ के लाली एकर कहाँ से आवेला। कहले कि काजर पाउडर ओठ के लाली एकर कहाँ से आवेला, मीट मछरिया रोजो खोजे दाल रोटी ना भावेला। कहले कि काजर पाउडर ओठ के लाली एकर कहाँ से आवेला, मीट मछरिया रोजो खोजे दाल रोटी ना भावेला। भैया हो लागल बियाई घर के इज्जत बिगाड़े पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर। ए भैया, कहले कहले कि दारू ताड़ी पियते नहीं खे। कहले झगड़ू कि दारू ताड़ी पियते नहीं खे, खैनी पान न खाई ले, दारू ताड़ी पियते नहीं खे, खैनी पान न खाई ले, दिन दिन भर मजूरी करी साँझ बेरा घरे आई ले। ए भैया घर कच में कर कच करे रोजो साँझ मझारे पर, आ झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर, झगड़ू ब झगड़ू के झगड़ा देखनी माँ दुआरे पर।